सुनत हस? अई बता ना। ए दे हमरो होही बिहाव रे मंगलू, हमरो होही बिहाव। अई, अरे पूनम सही में हला सुवारी। अई सुनत हस भैया? अरे भैया मत बोल ना मोला। नहीं गा, मैं तो तोला भैया च बोलहूँ। ए समझा यार, ठीक से रिहर्सल करही त करे, नी त मैं नी करों। बैसाखू भाई, ठीक से कर ना यार, काबर भैया कहत हस? हाँ यार, सही बात हे, रिहर्सल ला एकदम सही सही करो, चलो। ये ह मोला जब तक उत्तर ला नी बताही ना, तब तक मैं ना भैया च कहूँ। काय के उत्तर? अरे पिछला वीडियो में जेन ला पूछे रहे तेकर उत्तर। ओकर उत्तर के हे? ओकर उत्तर तो अब्बड़ झन दे हे गा। कोन कोन उत्तर दे हे? कोन कोन उत्तर दे हे के? टिकेश्वर रात्रे बिहाझर से हे, इंद्र कर्माकर हे, बिज्जू भाई, जय, अनिल कुमार पटेल, राकेश सेन, कोमल सिंह बंजारे, यूजर XC अउ यूजर DM, ये मन सबो झन वो उत्तर ल दे हे। अरे वाह, त ओमन सही उत्तर दे हे। हाँ, सबके उत्तर ह मिलती जुलती हे। मिलती जुलती मतलब का? सही नी हे का? सही हे। ले त भइगे, सही उत्तर ला बता, ओकर बाद फिर आगे रिहर्सल करबो। संगवारी हो, हमन पिछला वीडियो में एक ठो जनौला पूछे रहेन। अगर आप मन पिछला वीडियो नहीं देखे हो, तो सर्च करके देख सकत हो, बैसाखू के बिहाव पार्ट 1 में। अरे नी लगे, ले संगवारी मन देख लिही, बता उत्तर का हे? त ओ जनौला के उत्तर रहिसे चेहरा। हमन अपन चेहरा ला खुद कभू भी नी देख सकन। हमन दूसरा के चेहरा ला देखथन अउ दूसरा हमर चेहरा ला देखथे। चल भाई, अब उत्तर तो मिल गे, एक ठन गाना सुना चल। हाँ, ले गाना सुना चल, ओकर बाद आगे रिहर्सल करबो। बसंत पाल, राजीव पाल, सुमित पाल सिमगा से, योगेश्वर साहू, विजय साहू, अविनाश डोंगरे, दुर्गेश मिश्रा, तिलक फिल्म, ABR film, Mohan Yadav, Ravi Sonkar, मनप्रीत भैया दुआ करे। ये काय गाना हे? अउ काय दुआ करे मनप्रीत भैया हा? अरे ये गाना नी होय, ये हमर पिछला वीडियो ला जे लाइक करे हे, तेकर मन के नाम हे। अब मनप्रीत भैया हा दुआ करे हे हमर चैनल बर। अच्छा अच्छा, काय दुआ करे हे वो? अई, भैया हा दुआ करे हे कि हमर चैनल में जल्दी 1 लाख सब्सक्राइबर पूरा हो जाए। बहुत बढ़िया, भैया ला हमर चैनल की ओर से बहुत बहुत धन्यवाद। फेर का करबे वो, हमर चैनल के तो सब्सक्राइबर ह रुक गे अभी। अई, आही गा, आही। त काय कहना हे? काय कहना हे भैया? अरे हमरो बढ़ही सब्सक्राइबर बबलू, हमरो बढ़ही सब्सक्राइबर। एकर ओरिजिनल वाला सुना ना, अब्बड़ दिन हो गे नी सुने हन। हाँ, ओरिजिनल वाला ला गा तो, चल मिलावत हों। अरे हमरो होही बिहाव रे मंगलू, हमरो होही बिहाव। सुनत हस? अई बता ना। ए दे हमरो होही बिहाव रे मंगलू, हमरो होही बिहाव। अई। अरे पूनम सही में ह लानहूँ सुवारी। मार गारी खवाबे का? कोन पूनम? अरे वो फेंकू के पूनम सही कहत हों। जेकर घर पक जही, तेमे गोड़ रखौला नी होय, हैं? त मैं अतका बड़े ल कइसे कूदे सकहूँ? देख, नहीं कूदे सकस, त ते हार गे। अभी तो हम खेलेच नी हन, अउ कइसे हारबो? त फिर जेकर घर पक जही, तेमे गोड़ रखौला नी होय। हाँ, चल ठीक हे, मैं पहिली करत हों। ओ दे, डाँड़ खुंदा गे। कहाँ खुंदा हे रे? जबरन के दोथस। खुंदा गे, नी देत हे, वइसने में हमन नी खेलन। ए, ते चुपचाप खेल, नहीं खेलबे ना, तो दाई ल बताहूँ। कहाँ घर में हावव का जी? चोट्टी, कोन आहे कस लागथे रे, जा देखबे। मैं नी जाऊँ, ते जा ना। बने जानथस, मैं जाहूँ तहन मोर दाम ह कट जाही। हे सगा, सगा पारा घर में हावव का जी? बाबू, बाबू गा, कोने आए हे? अरे मैं का कहत हँव? आओ सगा, आओ, आओ। अरे मैं का कहत हँव? नोनी, ये खेलई बंद करो, जा कुर्सी लान जा। अरे मैं का कहत हँव? आओ, आओ, बैठो। अरे मैं का कहत हँव? बैठो सगा, आओ, आओ। आओ, आओ। अरे मैं का कहत हँव? अउ सगा, सब बढ़िया, बढ़िया, कइसे आना होइसे? ये बड़े नोनी हरे तइसे लागथे। हाव। अरे पाँव परा नवा सगा के। पाँव परत हँव। खुशी रह, खुशी रह। सगा, वो नोनी कोन हरे? अरे मैं का कहत हँव, वो ह छोटे नोनी हरे। जे समय बड़े नोनी के बिहाव होइस, ते समय वो नी होय रहिसे। बहुत सुंदर, बहुत सुंदर। बढ़िया हे गा, दुनों बढ़िया हे। अरे मैं का कहत हंव सगा, सब बने बने तो, अब कइसे आना होइस भाई? तुमन तो जानतेच हव सगा। नोनी, जा तोर दई ला चाय बनाय ल कबे जा। हाँ बाबू। काय कहत रहेव सगा? अब बात अइसे हे सगा, महूं ह जादा लंबा चौड़ा नइ कहंव। अरे मैं का कहत हंव, लंबा चौड़ा कहे के लइक होही त लंबा चौड़ा कह ना जी, मोर कहींच काम नइ हे, ठेलहा बइठे हंव आज। बात वइसने नइ होय सगा, अब आप तो जानतेच हव रे भाई, बैसाखू अउ नोनी के बिहाव ह नानपन में हो गे रहिस हे। हाँ, जानत हंव ना। त मैं ये कहत रहेंव सगा, बैसाखू के नाना के तबियत ठीक नइ हे, अउ बैसाखू के माँ ह ओला देखे ल चल दे हे। अरे मैं का कहत हंव, कइसे लागत जी? अरे अइसे डराय के लइक नइ हे सगा, अब एक झन देख रेख करइया भी जरूरी हे, तेकर नाम से ओह उहाँ चल दे हे। अच्छा अच्छा, अब आप तो जानत हव सगा, हमन तीने परानी हरन, अब घर में बांच गेन बैसाखू अउ मैं ह। हाँ हाँ, त का हे सगा, घर में रंधइया कुटइया के भारी समस्या होत हे, त मैं ह। अरे बने फोर के कह ना जी, काय कहत हस तेन ला? त मैं कहत रहेंव सगा, नोनी ला गौना लेवा के लेग जा रतेंव, रंधइया कुटइया के समस्या हल हो जा रतिस कहत रहेंव। अरे मैं का कहत हंव, अपन बहू ला गौना लेगे बर आए हंव कह ना सगा, कइसे घुमा फिरा के गोठियाथस? हव हव, उही बात हरे। अरे मैं का कहत हंव, त सब चीज तो ठीक हे सगा, लेकिन का हे, हमर घर के ला पूछे लागही भाई, काबर कि हमर घर में ओकरे सियानी हे। ठीक हे ना भाई, समधिन ला घलो बला लो, अउ पूछ लेवव, ओकर बाद बिदा कर देहू। अरे ठीक हे ना, ले ना, चाय वाय तको पिलाव, तब तक फेर पूछ लेबो। एक कनी जल्दी करतेव सगा, का हे बैसाखू घर में एके झन हे। अरे मैं का कहत हंव, ठीक हे ना, चाय ला तो पी लेव गा। आइस। अरे मैं का कहत हंव, अरे सुनत हस वो, एती आ तो एक कनिक। अई, चाह नी बने हे तेकर सेती आत नी रहेंव। अरे दे समधी आए हे, अउ का कहत हे तेन ला सुन। अई, पाँव परत हंव। खुशी रहव। का कहत हे समधी मन? अरे मैं का कहत हंव, का कहत हे तेला तिही हर पूछ। कइसे समधी, सही कहत हंव नहीं? हव, बने कहत हे समधी मन। तुही मन ला पूछों करके। अउ का हे, नोनी ला गौना लेगे बर आए रहेंव रे भाई, घर में अभी रांधे पसाय के थोड़ा समस्या होत हे। अई, कइसे कथव समधी? अभी नइ भेजन, अभी लइका ह छोटे हे। बहुत आस लगा के आए रहेंव रे भाई। अरे मैं का कहत हंव, हमर घर के कहत हे छोटे हे त छोटे हे रे भाई, हैं? अभी नइ भेजन कहत हे समधी, अब कइसे करहू देखो। अब नोनी हर तो सज्ञान हो गे हे समधी, फेर कइसे नइ भेजन कहत होते? अई, नइ भेजन वो, एसो नइ भेजन, पउर साल देबो। अब आपे मन कुछु, अई, छोटे हे कहत हंव तभो ले विश्वास नइ करो, अब विश्वासेच नइ होय, त ले बला के पूछ देत हंव। ए नोनी, नोनी रे, आ तो एती। मोला बलाए दई? काबर बलाए हस वो? अउ आए हे ते कोन ए? अई, तोला बताए रहेंव ना, नानपन में तोर बिहाव हो गे रहिस हे, त आए हे, ते तोर ससुर हरे, अउ तोला लेगहूं कहत हे, त ते अभी छोटे हस बेटी, तोला कुछु बुता काम करे ल नइ आए ना। ते काबर झूठ बोलथस दाई? अई, कइसे? मोला आगी बारे ला आ जाथे, मोला पानी भरे ला आ जाथे, मोला बर्तन साफ करे ला आ जाथे, मोला चाय बनाए ला आ जाथे, मोला चाउर निमारे ला आ जाथे, मोला सब काम तो आ जाथे दाई, भेज दे ना वो। हाथ रे दुखाही कहाँ के, तोला लाज शरम नइ लागे, चल भाग इहाँ ले। अई, चाय ह डबक गे होही, लानत हंव, पी के जहू। बहुत समस्या हे समधी, नोनी ला भेज दे रतेंव, आपे मन समझाव। अरे मैं का कहत हंव, मैं का समझाहूं, मोर बस नइ चले इहाँ। ले रे भाई, ठीक हे त, अब नइ भेजन कहू त कइसे करहूं, मैं जात हंव समधी, राम राम। अरे मैं का कहत हंव, चाय पी लो ना समधी। ले भाई, रहन दे समधी, अब तो बहू हर हमर घर जही, तभे चाय पीहूं। अरे अइसे, अरे मैं का कहत हंव, बात घलो नइ सुनिस बिया ह, रिसा के चल दिस। अइही ल कथे, जेकर डइकी सियान, तेकर मरे बियान। कइसे दिखत हे घर ह? थोड़ा सजाना चाहिए का? एक काम करथंव, चल बहार देथंव, अब फूल उल ला के थोड़ा घर ला सजा लेथंव। बहारों फूल बरसाओ, मेरा महबूब आएगा, मेरा महबूब आएगा। भले मोर बिहाव अनजाने में होय हे, लेकिन सोच के कतका खुशी होत हे। आही, तहन मोर पाँव परही, तहन मैं का कहूँ यार? का आशीर्वाद दूँ? छोड़ ना, खुशी ला कहि दूँ। जिसका मुझे था इंतजार, जिसके लिए दिल था बेकरार, वो घड़ी आ गई, आ गई। माँ कसम, कितना खुशी होत हे। दरवाजा में आही तहन काय कहूँ? बैसाखू, ए बैसाखू। आइए, आपका इंतजार था, आइए, आपका इंतजार था। देर लगी आने में तुमको, शुक्र है फिर भी आए तो। कइसे? खाली नाचत गाना सूझथे, अउ कुछु नइ सूझय? का होगे बाबू, काबर गुस्सा करत हस? आओ बाबू, बाबू, तोर बहू कहाँ हे गा? कहाँ कइहाँ बहू? दिमाग खराब कर दिस। का होगे बाबू? बता न गा। अरे भेजे ले मना कर दिस, नइ भेजन कहि दिस सीधा मुंह में। काबर नइ भेजन किहिस? अरे दुनिया भर के बहाना हे, अभी छोटे हे, नइ भेजन किहिस। नोनी ह कतक डंगडंग ले बाढ़ गे हे, ते नइ दिखत हे, छोटे हे, बड़ा भारी। का? तोला छोटे हे कहिके भेज दिस, अउ ते चुपचाप आ गे? त कइसे करतेंव? गाना गात आ रहितेंव? वइसने नइ कहत हँव बाबू, तोर बेइज्जती करके तोला भगा दिस। तोर बेइज्जती के बदला तो मैं जरूर लुहूँ। कइसे? काय करबे? हैं? मैं कुछु नइ कर सकेंव, त तैं काय करबे? तैं, तैं हरस बाबू, अउ मैं, मैं हरंव। तैं ह सिधवा हरस करके तोर संग में नइ भेजिस। त तैं कतक टेड़गा हरस रे? बाबू, तोला मोर ऊपर विश्वास हे? नहीं। ठीक हे, होना भी नइ चाहिए, लेकिन अब तोला मोर ऊपर विश्वास करे लगही। चल ठीक हे, करहूँ तोर ऊपर विश्वास, अगर तैं बहू ला ले आनबे त। मैं तोर कसम खा के कहत हँव बाबू, तोर बहू ला लान के रहूँ, लेकिन ओमा तोला मोर साथ दे ल पड़ही। ठीक हे, कइसे साथ देना हे बता। संगवारी हो, बैसाखू हर का आइडिया निकालही? बैसाखू हर वहाँ जाके का करही? का बैसाखू हर अपन घरवाली ला ला पाही? ये सब सवाल के जवाब देखे बर आप हमर वीडियो के अगला भाग ला जरूर देखव। संगवारी हो, वीडियो अगर आप ला अच्छा लगथे, लाइक करे करव, अपन दोस्त मन ला घलो शेयर कर दे करव, अउ हमर चैनल ला सब्सक्राइब घलो कर ले करव। जय जोहार संगवारी हो।